मुंहिंजी तो सां जंग आहे। राणा सलाउला पंजाब ऐं कैनाल बनाइण वारा पलीतो पेर करियो परे। धरती मुंहिंजो नंग आहे, ही धरती मुंहिंजो नंग आहे। मुंहिंजा धरतीअ जा वारसो, मुंहिंजूं माऊं भेनरूं, मुंहिंजे रहबर जा वारसो, जीए सिंध, जीए साईं जीएम सैयद। अॼु असां हिते सिंध जी दिलि कराची में कैनालनि ख़िलाफ़, कारपोरेट फार्मिंग ख़िलाफ़ हिते हज़ारे कारकुननि सां गॾु रीगल चौक खां कराची प्रेस क्लब ताईं जीए सिंध महाज मोहतरम ख़ालिद जुनैद जे सॾ ते हिते असां पहुता आहियूं। हिते जेको मंज़र आहे, हिते असांजूं माउरूं, असांजूं भेनरूं, असांजा बच्चा कैनालनि ख़िलाफ़ एहतजाज में आहिनि। रियासत वारो ॾिसो, तव्हां जॾहिं खां हिन मुल्क जो वजूद आयो आहे, तव्हां सिंध ते कब्ज़ो कयो आहे। मुख़्तलिफ़ तरीक़नि सां असांजूं ज़मीनूं खणी विया आहियो, असांजा पेट खणी विया आहियो, असांजो तेल खणी विया आहियो, असांजो गैस खणी विया आहियो। तव्हां काला बाग डैम जो रिंगट ॾिठो, असां जदोजहद करे उनखे ख़तमु कयोसीं। ही कैनाल असां त जेके रहबर सिंध साईं जीएम सैयद जा पैरोकार आहियूं, उहे त तव्हांजा शुक्रगुज़ार आहियूं जो तव्हां रिंगट करे हिन माण्हुनि खे तव्हां मैदान में आंदो आहे। तव्हांजो इहो अहसान आहे, तव्हां इहा टेस्ट कई आहे त सिंधी माण्हू कैनालनि ते, ही सिर्फ़ु कैनालनि जे मसइले ते, अॼु वञी ॾिसो बबरलो बाईपास ते लखे माण्हू हुते मज़हब, सियासत, झंडो, ॿोली पासीरो करे उते सिर्फ़ु कैनालनि जे लाइ बीठा आहिनि। तॾहिं तव्हांखे चवां थो, राणा सलाउला, आप आके देख लो, ये सिंधी मरेंगे, अपने साथ कफन लेकर आए हैं। तुम कैनाल को क्या सिंध की तरफ मेलियात भी नहीं दे सकते हो। ये तो एक टेस्ट कर रहे हो। हमने काला बाग डैम को रिजेक्ट किया, कैनाल तुम लोग कहते हो हम सिंध, ये सरदारी तुम्हारे पास है, हमने तुमको सरदारी दे दिया। हमने सारे सिंधी गद्दार आपको दे दिए हैं ये सरदारी। वहां पर बैठ के आपके साथ दावेबाजियां कर रहा है कि भाई मुझे इख्तियार दो, नहीं तो पीछे जीएम सैयद वाले ये रियासत के पीछे लग के सिंध को आजाद करेंगे। इंशाअल्लाह ताला ये दिन दूर नहीं है कि हमारे मासूम बच्चे जो कलम उठा के बैठे हैं, और राणा सलाउला आपको पता चलेगा। आज आप बलोचों को गिरफ्तार कर रहे हैं, आज आप बलोचों को उठा रहे हैं। अख्तर मेंगल का धरना खत्म करा के आप कह रहे हैं खौफजदा, आप मासूम मारंग बलोच से खौफजदा है, आप हमारी इन बेटियों से खौफजदा है। आखिर में कहूँगा कि दरियाब तेरी खैर नहीं, दरियाब तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर ली है। अरे नादा, बुज़दिल न समझ इनको, लहरों ने बगावत कर ली है। हम परवाने हैं मौत समा, मरने का किसको खौफ यहाँ। अरे तलवार तुझे झुकना होगा, गर्दन ने बगावत कर लिए। जिए सिंह। कौम